जी बिल्कुलु हींअर ताईं त आउं कम्यूनिटी जे रिस्पॉन्स सां बिल्कुलु सेटिस्फाइड आहियां छो की जहिड़ी तरह सां हुननि डिटेल में हर शइ पुछी आहे की कीअं सॼो सीन थियो। उन खां पोइ लास्ट में हुननि शइ ते मेक श्योर कयो की असां इन खे वधीक इन ते इंक्वायरी कंदासीं ऐं असां विक्टिम जी बि स्टेटमेंट वठंदासीं ऐं असां तव्हांखे वापसि सां बि घुराए सघूं था त इन शइ ते ज़रूरु असां एक्शन वठंदासीं ऐं जेतिरो थी सघंदो असां इन शइ खे जस्टिफाई कंदासीं इन सॼे केस खे जी। त छोकिरी माना पहिरियां जेको आहे पंहिंजी भेण खे फ़ोन कई त माना हुन पंहिंजी माउ खे कोन ॿुधायो भई हाणे मूंसां अहिड़े क़िस्म जी वारता थी आहे त अम्मी खे कोन थी ॿुधायां, अम्मी ख़बर न आहे हुन मामले खे केतिरो वठे। पोइ हुन भेण खे ॿुधायो, पोइ वरी वकार सां ॻाल्हि थी, उन खां पोइ हुननि मूंखे फ़ोन करे ॿुधायो त वही मामिलो हीउ पेश अची वियो आहे ऐं मां ॻोठु हुयुसि ऐं हुननि यकीननि माना कावड़ जो मामिलो आहे, माण्हू कावड़ में इलाही कुझु करे वेंदो आहे, सोचींदो आहे मामिलो त एतिरो माण्हू रदेमल बि ॾेई वेंदो आहे न, पर ॻाल्हि इहा आहे त रदेमल ॾियण जी ॻाल्हि कोन्हे, हेॾो वॾो तइलीमी इदारो आहे, हिते सभु पढ़िया लिखिया माण्हू आहिनि, त इन करे उमेदु उन्हनि मां उहा ई करे सघिजे थी त असीं पंहिंजे मामले खे प्रोसेस में खणी आया आहियूं ऐं खणी हलूं पिया। ऐं मां राति जो ई उन ई राति जो ई माना हिते पहुतुसि त भाई मां हिकदमि पहुचमि, ख़बर हुई त पोइ हिते मुंहिंजी घरवारी आहे उहा बीमार रहंदी आहे त ईअं न थिए त सुभाणे हुनखे का तकलीफ़ पहुचे या ॿार मेंटली तौर ते डिस्टर्ब थियनि। सो अला ख़ैर कयो, अहिड़ी ॻाल्हि कोन्हे का, मामला हलनि पिया ऐं फेस कंदासूं। रुगो इहो मामिलो न आहे, इन खां सवाबु जेकॾहिं बहरहाल मां इहा ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां थो तव्हांजे तवसुत सां, मां वालदेन सां मुखातिबु थियां थो त भई मामला थींदा रहंदा। यूनिवर्सिटी जिथे मर्द रहनि था, मायूं रहनि थियूं, जिथे माण्हू रहनि था उते मामला थींदा। हा ईअं थींदो आहे, ईअं त बाबा हुन छोकिरियुनि खे दड़का ॾेई विहारे छॾिबो आहे त माना तव्हां अहिड़ियूं हूंदव, अक्सर माना इहो जुमिलो ॿुधणो हूंदो आहे त बाबा ॿियूं बि छोकिरियूं आहिनि, ॿियनि सां कोन थो थिए, तव्हां सां छो थियो। पर ईअं ॻाल्हि कोन्हे का, मामिलो कंहिंसां बि थी सघे थो, हर माण्हू जी पंहिंजी साइकोलॉजी आहे, पंहिंजी नफ़सियात आहे, किथां कीअं बि करे। पर ॻाल्हि इहा आहे त माना नियाणियूं आहिनि, मां ॻोठ खां वठी जेको 20 सालनि जो पंधु कयो आहे, 20 साल अॻे मां ॻोठु छॾे शहर पहुतो आहियां, त इन्हनि धीअनि खे पढ़ाइण जे लाइ निकितो आहे न, त इन करे मुंहिंजी ज़िमेवारी आहे त मां पंहिंजे धीअनि जो तहफ़ुज़ कयां, मां पंहिंजे धीअनि जे लाइ कंहिं महाज़ ते बीह वञा, जिथे बि मूंखे बीहणो पियो मां बीहंदुसि। त अला ख़ैर कंदो इनशा सभई नियाणियूं आहिनि, जेके बि नियाणियूं हिते पढ़नि थियूं उहे सभु मुंहिंजियूं आहिनि, मां उन्हनि सां गॾु बीहंदुसि, उन्हनि जे लाइ आवाज़ु उथारींदुसि, 100 बजे लाइ बि उथारींदुसि, मुंहिंजी जेके बि हिते पढ़नि थियूं ॼण उहे मुंहिंजे लाइ सभु 100 बजे ॾियूं आहिनि, सभिनि जे लाइ आवाज़ु उथारींदासीं इनशा। असांजी एंटी हैरेसमेंट कमेटी आहे ऐं असां वटि केस रिपोर्ट थियो आहे 27 जे ॾींहुं इंसिडेंट थियो आहे, 28 ते केस रिपोर्ट थियो आहे न। सो इट वॉज रिपोर्टेड नियरली एट 3 o'clock। त विदिन 24 hours असां अॼु जेको आहे सो स्टूडेंट जेका आहे उनखे घुरायो आहे एंड तव्हां ॾिठो हूंदो सुबुह खां असां लॻा पिया आहियूं ऐं तक़रीबन 4 hours जेको आहे सो इन्वेस्टिगेशन हली आहे। असां जंहिं कंप्लेंट कयो आहे स्टूडेंट उनजो बि रिकॉर्ड कयो आहे, वॉट एवर शी सेड, एंड हुनजे पीउ खे बि असां ॿुधो आहे ऐं हिनजो ब्रदर इन लॉ बि आयो आहे, त इन्हनि टिनी जो असां माना सॼियूं ॻाल्हियूं ॿुधियूं आहिनि। त हीअ फस्ट डे आहे, असां पंहिंजा इनिशियल इन्वेस्टिगेशन स्टार्ट करे छॾियूं आहिनि। हाणे असां सुभाणे जेको आहे सो हुनखे ॿुधंदासीं जेको अक्यूज़्ड आहे, त ईअं जेको आहे सुभाणे बि असां पंहिंजो प्लान करे छॾियो आहे। त ॾिसूं हाणे, इट्स वेरी अर्ली टू से एनीथिंग एट दिस स्टेज।